अरे हुसल मारी जो दिन डाकी देली तोते सुइसाइड करी नने छतरु डेही केते हिले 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 मिटिया हिले हिले तुका तो हिले हिले तुका भी हिले हिले एबे जहा होची हाउ देखा जीव परुआइले प्रेम आम हजम होबो दुनिया को होले होले हिले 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 कोटा तो हिले हिले राजधानी हिले हिले अनुगुरु हिले हिले आजिकाली नाही सिना प्रेमर ग्यारेंटी हेले 5 बरसर देवी मु वारेंटी हिले हिले हिले